नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल म। त संगी हो, आज के वीडियो में हम बात करबो अगस्त के महीना म कौन कौन सा मूवी रिलीज होही तेला। त संगी हो, चैनल में नया हव त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, आप मन से निवेदन हवय, अउ वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। चलो वीडियो स्टार्ट करथन। त संगी हो, सबसे पहली फिल्म आने वाला हवय मोर मया ला राखे रहिबे, जेला बनात हवय राजेश नायक जी ह, जेमा के निर्माता हवय बॉबी खान। संगी हो, एकर निर्देशक देथे राजेश नायक जी। त संगी हो, नया नया कलाकार हवय, देखथन ये फिल्म ह का बवाल मचाथे। 12 अगस्त के थिएटर मन म लगही। ये फिल्म ल देखे चाहत हव तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, एकर बाद फिल्म आही कुरुक्षेत्र। संगी हो, कुरुक्षेत्र के बारे में आप मन ल बताना चाहत हूँ, कुरुक्षेत्र के जो रिलीज डेट रिहिस हवय, ओला हटा दिए गए हवय। 5 अगस्त के पहली ये मूवी रिलीज होने वाला रिहिस, तेला 12 अगस्त के रिलीज के जाही। संगी हो, बात करथन एमा कलाकार के, जेमा के हवय दिलेश साहू अउ ज्योत्सना ताम्रकार, करण खान अउ पूजा साहू। संगी हो, फिल्म के बनात हवय उदय कृष्ण जी ह। संगी हो, फिल्म ला दो भाग में रिलीज के जाही। पहला भाग आप मन ला 12 अगस्त के थिएटर में देखे बर मिल जाही। संगी हो, आप मन फिल्म के इंतजार करत हव धन नी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि देखे चाहत धन नी तेला। संगी हो, एकर बाद फिल्म हे 19 अगस्त के मया होगे रे, जेला के बनात हवय शेखर चौहान जी ह। संगी हो, फिल्म के मेन कलाकार में आप मन ला दिखही प्रकाश अवस्थी जी, सोनाली सहारे अउ भूपेश चौहान। संगी हो, ये फिल्म के ट्रेलर वगैरह तो अभी कुछ रिलीज नहीं होए, लेकिन जब भी रिलीज होही तब आप मन हमन के चैनल में अपडेट मिल जाही। आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा नया नया फिल्म के जानकारी के अपडेट बर, काबर के हर नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में मिलत रहिथे। आप मन हमन के चैनल के अंदर में भी जाके नया नया फिल्म के बारे में वीडियो देख सकत हव। तो संगी हो, ये फिल्म के बारे में आप मन इंतजार करत हव धन नी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ का ये फिल्म म पहली बार आही प्रकाश अवस्थी, सोनाली सहारे, देखथन थिएटर मन म का बवाल मचा सकत हे तेला। त संगी, ओकर बाद फिल्म हे दुल्हन पिया की, जेला के बनात हवय धर्मेंद्र चौबे जी ह। एमा के मेन कलाकार म आप मन ला रियाज खान, काजल सोनबेर, अंशु चौबे जी दिखे जाही। संगी हो, फिल्म के ट्रेलर रिलीज हो चुके हे, आप मन देख चुके हव। त ये फिल्म के ट्रेलर आप मन ला कइसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, फिल्म के रिलीज डेट हवय 26 अगस्त। संगी हो, 26 अगस्त के मूवी ह का बवाल मचाथे तेला देखना है। त आप मन ये फिल्म के इंतजार करत हव धन नी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ संगी हो, 26 अगस्त तक रिलीज होने वाला हवय मन कुरैशी जी के साथी रे फिल्म, जेला बनात हवय रेनू वर्मा, अनुपम भार्गव जी, जेमा के मेन कलाकार म आप मन ला मन कुरैशी अउ मुस्कान साहू जी दिखही। त संगी हो, देखना रही कि 26 अगस्त के दोनों फिल्म में से, दुल्हन पिया की अउ साथी रे में से कौन सा मूवी ह हिट अउ ब्लॉकबस्टर होथे तेला। त संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन हमन के चैनल में मिलत रहिथे, त हमर चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। अउ ये वीडियो आप मन ला कइसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलथन अगले वीडियो में संगी कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल सब्सक्राइब जरूर करिहा।